तो का हाल बा भाई लोग। समस्त भोजपुरिया जहान के नरेश राजा मिर्जापुरी के सादर प्रणाम बा। आज हम आप सबके बीच में एगो फिर से वीडियो बनावतानी और ये आप सब अपना के प्यार आशीर्वाद देत रही। तो आप सबके बता दी वीडियो बनावे की कोनो खास मकसद नहीं खे, बस वीडियो बनावे के सिर्फ एक ही मकसद बा। आज फिर से एगो जोरदार स्टोरी, जौना स्टोरी के नाम बा शौचालय, जौन की चंदा ऑफिशियल पे आ गई बा। रउआ सब जाके अपन प्यार आशीर्वाद दी वो स्टोरी के देखी। और रउआ सब देखले हो कब कि अभी हमारे एगो फिल्म आयल बा, जौना फिल्म के पिछला वीडियो में हम रिव्यू कैले रही प्रेम विवाह। और ओकरा बाद में एक और स्टोरी आई रहे, जौना स्टोरी के नाम रहल चंपा भौजी का रोमांस। चंपा भौजी का रोमांस अभी स्टोरी बहुत मजेदार है। 2 दिन में 4000 लोगों ने देखा। आप लोगों ने इतना प्यार आशीर्वाद दिया, बस इसी तरह से देते रहिए। इतना देख लीजिए वीडियो को, इतना देख लीजिए, सारा मिलियन तक पहुंचा दीजिए। और प्यार आशीर्वाद कम मत करी रहुआ सब, काहे से कि कलाकार के खातिर दर्शक लोग भगवान होखेला। यही से ना रउआ सब हमरा खातिर भगवान मानिए। तना प्यार आशीर्वाद आप सबके मिलत कि का बताई, एकदम दिल हरियर हो गइल बा। जे भी भाई अगर वीडियो के देखा था वीडियो के नीचे एगो प्यारा सा कमेंट जरूर करी और लाइक जरूर करे। अगर चैनल के रउआ सब्सक्राइब नहीं कइले तो चैनलवा के सब्सक्राइब करे में गरीब आदमी के चैनल जना के नाम बा नरेश राजा मिर्जापुरी। और आप सबके बता दी कि हमारे एगो और चैनल बा नरेश राजा ऑफिशियल, जेकरा पर 35 गो कम से कम वीडियो पड़ल हुई। वो वीडियो के आप सब देखी। एगो वीडियो बा जौना में खौफनाक हवेली हंटर हाउस 20,000 व्यू गईल बा हमरा उस चैनल पर। और ये बड़ी प्यार आशीर्वाद सब कोई के मिलता है। एकरा में हमारे विजय चौहान भैया के भी फैन सब लोग देखा था। तो आप सभी भैया थोड़ा वीडियो का शेयर कीजिए, अपने भाई को प्यार दीजिए। आप सब भूल जा रहे हैं, बताइए अच्छा नहीं कर रहे हैं। कहते हैं ना कि दोस्ती चिराग है से जलाए रखना, दोस्ती गुल है से खिलाए रखना। हम रहे या ना रहे पर हमारी याद अपने दिल में बसाए रखना। पैसा रुपया वाली बात नहीं के भाई, बस बात मोहब्बत वाली बात। मोहब्बत बरसावत रहे। अभी देखी चंदा पे आज शौचालय रिलीज भइल बा, जो कि ढेर सारा आशीर्वाद प्यार हुआ सब जाके दी जा। और वीडियो के शेयर करी, वीडियो में कमेंट करी नरेश राजा मिर्जापुरी के एक्टिंग कैसन बा, एक्टिंग पर आवाज उठाई। और वह सब ना बोले तो कहाँ ले कोनो गलती हुई तो फिर सुधारबे ना करी। यही से कहता नहीं कि वह सब कमेंट करें तो सुधर जाए। तो चलिए वीडियो शेयर करी, चाप की वीडियो शेयर करी चाप के, और वीडियो के नीचे कमेंट करी, ठीक बा। बड़ी प्यार आशीर्वाद रह सबके मिलत, बस यही तरह मिलत रहे के चाहे। वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करिए, नरेश राजा मिर्जापुरी के चैनल को सब्सक्राइब करिए और आप सब अपना प्यार आशीर्वाद दीजिए। बस धन्यवाद, थैंक यू, प्रणाम।